ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। आवा ना सगा महाराज, एती बैठा दे हा बाहर मा। हाँ, हाँ, आवत हन ना जी। हाँ, हाँ, लेवा चला, जल्दी उसरावा। हाँ, हाँ, ये दे तुच मन के नाश्ता पानी के व्यवस्था ला करत हन। बे बच्चू, दार वाला के ससुराली मन तो बने जुगाड़ करही कस लागत हे। नाश्ता मिलही ना त दू प्लेट एक्स्ट्रा झोंकहा। बे दार वाला, तोला नाश्ता दिही ना त चुपचाप एती पार्सल कर देबे। अकेला हदरहा कस मत बोज डारबे सब्बो ला। काबर बे काका, मोर बांटा ला तोला काबर दिहा? साला दार वाला, तोर बांटा नाश्ता नी देबे ना त तोर शादी ला कैंसिल करवा दहा। साला करिया हदरहा, नाश्ता खाए आए हस इहाँ ला। तोर मुंह ला बंद करके रखबे, नी तो इतना भद्दा भद मार परही ना, जतका दांत ह झर जाही, कछु खाए पिए के लायक नी रबे। सगा पहुना देखे आए हा त थोकन शांत रहा। अपन गुण ला काबर जनवात हा आन गाँव म आके भी। देख ना गा मुनीम साले करिया ला हदर मारत हे। चल साला करिया गाँव, तोला खवाहा कतका कन खाब मा जात हस ता। हाँ जी, अउ एती घर म शक्कर ह नी ए, एती लाड़ सही हावा एक ठो म शक्कर हा। उतकी कन शक्कर ह पुर जाही, अतका झन बर चाय बनाहा ता। अरे तैं ह काबर टेंशन लेथस ओ? पंचूहा बना दे ना चाय ला। ददा, पंचूहा चाय? हाँ, पंचूहा बनाहा मैं हा। अतके झन आथे कोनो सगा देखे? कभू देखे नी आहन, कहूँ नास मरत ले खइरखा कस देखे आ गे हे। अरे धीरे धीरे गोठिया ना, ओमन सुनत होही। त सुनत होही त का डरात हँव मैं हा ओमन ला? मैं बनात हँव चाय ला पंचूहा। कोनो कही ना कि चाय अतके सिट्ठा कइसे हे, त हमू मन कह देबो सुग्घर वाला अनका के। ददा, अउ एको झन घर लड़की हे कि नी गा मुनीम तोर पहचान के इहाँ ला? हावे ना बेटा बच्चू, लेकिन त उसना काबर पूछत हस? ए मन के आदत ला तो देख के मोला नी लागत हे कि इहाँ ला रिश्ता फिक्स हो पाही करके, तेकरे नाम से पूछत हँव। अरे यार बच्चू, उसना मत बोल भाई, कसनो करके मोर रिश्ता ला इहाँ ला फिक्स करवावा यार। 3 साल हो गे यार मोर बर रिश्ता देखत, कहूँ कोती के रिश्ता मा नइ लगिस, लेकिन कसनो करके एला फिक्स करवावा यार। तुमन तो जानते हव कि मोर दई ह कतका डोकरी हो गे हे, अंधरावती आथे, ओहू ला खाना वा बनाए नी सके भाई, तेकरे नाम से मैं ह शादी करत हँव। हाँ, हाँ, ठीक हे यार दार वाला, हमन अंगत ले पूरा कोशिश करबो कि तोर रिश्ता ह लग जाए। हाँ, हाँ बेटा दार वाला, हमन हवन ना त टेंशन मत ले। चाय के संग म मिक्सचरो ल दे दहा, ओ दे हावय तेला। तैं तो कहत रहे ओ मिक्सचर ला बिलाई जुठार दे हे कके, तौ काबर देवात हस? बिलाई जुठार दे, तेकरे बर तो देहे बर कहत हँव। अउ काका भाई गे मोर बांटा मिक्सचर ला तैं खा लेबे। मोरो बांटा ले लेबे बे करिया। अउ सगा हो, जय राम गा। राम राम, जय जोहार। वाला सगा मियाँ, जय जोहार रे बाबा। मियाँ चलो जल्दी से लड़की को दिखाती। ये दे आतेच हे ना गा सगा महाराज हो, तैयार होवत रहिसे। ये दीदी मोर बगल म बइठे कि बाबू बर देखे आए हन। जाबे करिया जल्दी पाँव परबे। पाँव परत हँव गा। साला काका करिया, तैं एती आ, तोला नी कहिसे। जाना बेटा दार वाला, तैं पाँव पर गा। हाव, हाव, हाव। पाँव लागी बाबूजी। खुशी रह बेटा। त जाना सगा महाराज, ई बाबू बर तुँहर नोनी ला देखे आए हन। हाँ, हाँ, ठीक हे। त तुँहर नोनी अउ सुवारी ला बला लेवा। देख लिही उहू मन लड़का ला। हाव, हाव, सगा महाराज। ए नोनी के दई, नोनी ला लेके आवो। जा नोनी, सब झन ला चाय पानी पिला देवो। अब भाई के का नी लागे चाय पानी? आओ, भाई के नोनी, नहीं लागे ओ चाय पानी। अरे पी लेवा ना गा, कतका मेहनत से बनाए हन हमन चाय ला। हमन तो चाय पीबे नी करन ओ, एदी टूरा पीथे मोर पीछू म बइठे तिहा। ई ला दे देवा। अब, आज तो मैं हा उपास हँव, उपास। एती आ लेके मैं पिहाँ चाय। मैं कोई उपास वानी आ। हाँ, हाँ, नोनी, एती लेके आ जा, ये दे पिहाँ कहाथे लड़का हा चाय। जा बेटी, ले जा ओही अंगत चाय। चल जा बेटी, तैं घर कोती। आओ, त हमन ला तुँहर बेटी हा एकदम पसंद आ गे हे। अउ तुमन के का राय हे तेला बतावा, हमन जानना चाहत हन। नी तो आहा तुहू मन हा अगले हफ्ता घर देखे। हमन अउ का रिश्ता देखे जाबो गा? हमन सोचे हन बात ला ई करा फाइनल करबो। हाँ तो ठीक है ना रे मियाँ, ये बताओ तुम लोग का क्या राय होती? पहली लड़का के बारे में तो बतावा, का का करथे? अरे लड़का ह दाल वाला ए, गांव गांव म किंदर के दाल बेचे जाथे। काम तो ठीक हे। अउ बाबू के खानदान के बारे म तो भी बतावा, कसना कसना खानदान के तेला। एकर बड़का दई हा हमर गांव म सबले बड़े भिखारी टोनही रहिस वो। लेकिन तैं टेंशन मत ले, अब ए मन बैगा लहुट गे, बैगई गुनियाई करथे। अउ ए टूरा हा दार बेचथे। हाँ? बे साला करिया, मुंह बंद करके रख, काय मा का गोठियाथस? आओ, ए टूरा के बात ला ध्यान मत देवा, गांव भर मा दार वाला से ही सिधवा लइका कोई नइ हे। तोरे बेटी ला दार वाला लाइन मारत रहिस, तेला तैं जानत नइ हस। ओकरे बर तैं एला सिधवा ए कहत हस। 2 महीना ले तोर बेटी के पीछे पड़े रहिस हे दार वाला हा। तब्भो ले नी पटिस साले चोदू करा। काबर कि तोर बेटी हा तो मोर जगह पटे रहिस हे, मोर करा। हाँ? का कहे घौकई? वाह ला सगा मियाँ, तुम लोग इस करिया काका के बात पे ध्यान मत देती रे बाबा। हमारा करिया काका बहुत ही मजाकिया होती। ये थोड़ा हाफ मैन टाइप का आदमी है। साला होली के दिन छेरछेरा मांगने चली जाती है। हाँ, हाँ, हबीबी ठीक कहाथे, ए करिया काका ना मजाकिया किसम के आदमी हे थोड़ा। हाँ, हाँ, ठीक हे गा, ओकर बाते से लागत हे ओहा मजाकिया हे कके। लेकिन ये बतावा, लड़का हा तो कछु नशा पानी नी करे ना? आओ, हमर बेटा दार वाला हा एकदम सिधवा अउ सादा सादा ए। ए हा आज तक कभू कोई भी प्रकार के नशा के सेवन नइ करे हे। अउ अपन बाबू के ठूठी ठूठी बीड़ी ला खदान पार म जाके पीथे ता। मामा, मोर कहे के मतलब, दार वाला ले बड़े कोई कलाकार नइ हे। ए हा बीड़ी पी पी के नाक अउ कान ले धुआं निकाल देथे। त रोगहा, एमा कोन से बड़े कलाकारी हे रे? तैं का जानबे, सुन एती। एक घा हमर गांव म बीड़ी पी के धुआं निकाले वाला प्रतियोगिता होय रहिसे, जेमा सब के सब नाक अउ कान ले धुआं निकालत रहिसे। लेकिन हमर भैया दार वाला हा सब झन के रिकॉर्ड ला तोड़ते हुए बीड़ी पी के पोन दंगत ले घलो धुआं निकाले रहिसे अउ नगद 20,000 रुपया जीते रहिसे। साला करिया, तोर मुंह ला बंद करके रख ना बे। अबे साला चुपा तो बे तुमन हा, तुमन साला हो चुपचाप बैठे हा। मैं हा अकेला बेचारा दार वाला के तारीफ करत हा। अउ का का खूबी बच गे हे तिहू ला बताइस दे। हाँ, हाँ, बतात हँव ना वो, सुन, सुन। ए दार वाला हा अपन बाबू के बहुत इज्जत करथे। अपन बाबू के सामने म आज तक कभू दारू नी पिए हे। ओकरे बर बेचारा दार बेचे जाथे ना, त पानी के बाटल म महुआ दारू ला मिला के जाथे। अउ ओला पी पी के फुल नशा म दार ला बेचथे। काकरो करा कम पैसा लेथे त कोनो ला एको पौवा जादा दार दे देथे। अउ कोनो दिन तो फ्री म बांट के भी आ जाथे। असना नेक अउ जनता सेवा वाला काम हमर दार वाला भैया करथे। हाँ? त हमर दार वाला भैया ला तुंहर बेटी हा बहुत पसंद आ गे हे, जो कि तुमन के लिए बहुत बड़े सौभाग्य के बात हे। त जल्दी रिश्ता ला फिक्स करा, ताकि तुंहर बेटी के शादी हा दार वाला भैया संग जल्दी हो पाए अउ तुंहर बेटी हा रोज के दार के संग मा भात खाए। भागा रोगहा हो, हमन के ओतका बुरा दिन भी नी आए हे, जो कि महुआ दारू पियोइया ला हमर बेटी ला देवन। अब लेन त वो महुआ दारू ला छोड़ दहा, अउ अंग्रेजी दारू पिए बर सीख जहा। भागा बे साला हो इहाँ ले। अब उसना मत कहिगा, प्लीज तोर पाँव परत हँव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। साला ससुर कबे त इतना मारिहाँ, भागा बे एकरा ले। आओ, चला भई गे आने घर चलबो। हे, त संगवारी हो, दार वाला के शादी हा अगला पार्ट मा फिक्स होही। तो अगला पार्ट में करिया काका ला लेगन कि नहीं रिश्ता देखे बर, तेला जरूर बताहा कमेंट करके। भैया गोविंद सूर्यवंशी, आओ आकाश साहू, वाला भूपेंद्र खुटे बिलाईगढ़ सारंगढ़ से, अभिषेक कश्यप जांजगीर से, रजनी कुर्रे बिलासपुर से, मुकेश सिन्हा, राजेंद्र यादव गटवा से, दिल वर्मा सरसीवा, मियाँ चंद्रशेखर पामगढ़ से, आओ मोहले साहू, नानू जांगड़े सिल्ली पामगढ़, आरती मिश्रा, ओम सागर जुलेखा पामगढ़, भैया दिलेश्वर, लिकेश्वर साहू गुरूर से, भैया डीके राजनांदगांव से, भैया रवि साजिदा एक नंबर के कमेंट करथस, मजा आथे। राजेश कुमार टुंडरा से, चंद्रलता साहू और सोनू साहू उरकुरा रायपुर से, और भैया मानस वर्मा खैरागढ़ छुईखदान से। बाकी आदमी मन के नाम नया वीडियो में लिहा। और संगवारी हो, हमर चैनल के नाम है सीजी आरके टून, जेला आप मन ह अच्छू बच्चू कहिके भी सर्च कर सकत हा, लेकिन स्पेलिंग सही लिखे है। और जेला मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना होही, ओकर लिए लिंक कमेंट बॉक्स में है। धन्यवाद, जय जोहार।